SSMID Music present. बतार लॉकडाउन में फंसी गईले रे किरेल सब जगह पर रुकी गईल रे भतार लॉकडाउन में फंसी गईले रे। आइए फंक्शन कराइए। सोची सोची मन भाईल बापा गला वही पर सखी मोर जीवा लागल। सोची बताया मन नहीं लागे दहिया के दर्द देवरो न जाने। पूरा ले लीजिएगा। सोची सोची मन भाईल बापा गला वही पर सखी मोर जीवा लागल। कैसे बताई अब मन नहीं लागे दहिया के दर्द देवरो न जाने। मन बौराइल देह गरमाई मन बौराइल देह गरमाई रोज रंग नहीं रे के रहनिया जवानी माटी में मिली गईल रे भतार लॉकडाउन में फंसी गईल रे मिल सब जगह पर रुकी गईल रे भतार लॉकडाउन में फंसी गईल रे। आइए लास्ट करा दीजिए। राइटर विनोद सखी लिखले ई गीतिया चढ़ गई जोड़ी जवानी के भीतिया। राजमन बेदर्दी बनावेला दूरी बुझे नहीं मुआना हमर मजबूरी। आइए इसको भी पूरा ले लीजिएगा। राइटर विनोद सखी लिखले ई गीतिया दह गई चढ़ली जवानी के भीतिया। सजमन बेदर्दी बनावेला दूरी बुझे नहीं मुआना हमर मजबूरी। हम बताई कैसे समझाई का हम बताई कैसे समझाई कि रोज रतिया में तड़पे जवानिया पूरा अड़स गईल रे भतार लॉकडाउन में फंसी गईल रे किरेल सब जगह पर रुकी गईल रे भतार लॉकडाउन में फंसी गईल रे। हाँ जी हो गया।